मोला काम चाहिए। का काम करबे तैं भाई? अतेक बुढ़ा गे हस, घर में बैठ, खा पी, आराम से ऐश कर गा। बूढ़ा हो गे त का कमाबे तैं? काम करहूँ गा तो जगन गा। का काम करबे तैं गा, हैं? बुढ़ा गे हस, का करबे तैं काम करके? मोर लइका के फीस पटाना हे गा स्कूल के। अरे यार, स्कूल के कते कन फीस पटाबे का? मसन होइस पटा दे। नहीं गा, मोला अपन लइका ल डॉक्टर बनाना हे, ओकरे सेती मैं तोर मेर कमाए ला आहूँ। डॉक्टर? हव। तैं? हव। अउ अपन लइका ला? हव। अरे यार, तैं कहाँ डॉक्टर बनाथस? हमर गौंटिया मन के लइकन पढ़थे, डॉक्टर इंजीनियर बनथे। तुमन गरीब आदमी यार, कहाँ बना सकथो आय? मोर लइका पढ़ही, देखबे, इंजीनियर बनही। तोर लइका मोर जगह भेज, ट्रैक्टर हे, कमाही आराम से मोर जगह यार, तोला पालही। भेज तोर लइका मोर जगह। नहीं गा, तब मैं तोर मेर कामेच करहूँ। अब तोर जइसे मन रे भाई। ले ठीक हे, काली जुवार आ जबे, तो भूसा फेंके काम हे, तेला कर देबे के नहीं? हाँ। चल देबे। हाँ। हाँ, ले ठीक। ठीक हे। ददा गा! का हो गे रे? दे ना ददा, पैसा गा। पैसा का करबे? वाह, गौंटिया के एकलौता बेटा, पैसा ल का करबे? तैं बोलथस नहीं दे ना भाई। अरे, तहूँ गौंटिया के बेटा, चिंता मत कर, मोर रहत ते चिंता मत कर ना बेटा। ले धर। धर, धर, कत्ता पैसा दे? 10, 15, 20 हजार हे, धर। बस का? अउ का करबे, ओतका तो खर्चा ज्यादा हे, धर ओतके रख। ददा हो तो एखर जइसे, सब ला एखरे जइसे ददा मिलय। अरे, कहाँ हस चिंगरी? चल भाई, गाड़ी स्कूल जाबो गा। अरे तैं निकल यार, मैं आत हूँ अपन दोस्त दुनों। अरे दादा रे, एकदम स्मार्ट दिखत हस यार। चल, बहुत दिन हो गे स्कूल नइ गे हन, आज पार्टी वार्टी करथन। तो दादा पैसा दे का रे? अरे एकदम अकन दे हे रे। कतेकन? भुंजे मछली आ जाही। अरे, जाता भाई, जल्दी जाता ना मत। हाँ, हाँ। अरे गंगाराम, बिक्कट दिन हो गे यार, हमन स्कूल नइ गे हन, एक आध दिन तो सकल देख लेथन। सर ह तरस गे होही हमर दर्शन करे बर। आज जाथन स्कूल तक। चल त जल्दी जाथन। हाँ, हाँ, चल तो जल्दी चल। देख तो गा लइका मन ला गा, बिचारा मन एक आध साल के खाए पिए नइ हे, कइसे दिखत हे, इकर पैंट ह भोसकत हे। अउ इकर पैंट ल देख, बिचारा मन अपन भाई के छोटे पैंट ल पहिन ले, इकर म छोटे होवत हे। अउ इकर चूड़ी ल तो देख, ठंडा म अकड़ के रहत हे, अइसे ठाढ़ हो गे। बिचारा मन के स्थिति बहुत खराब हे गा, 10-20 धरे हो दे दे। हव। ये ले बेटा हो पैसा। यहाँ का आय गा? पैसा तो आय गा। पैसा? वाह रे किसान, शरीर म मुठा भर मांस नइ हे, त गौंटिया के लइका ल पैसा देबे रे? हाँ? देख। अपन आप ला का समझथस तैं? ये कोट कतका के जानथस? देख ले बने। ए चैन कतका के जानथस? ए जींस कतका के जानथस? ये छोटे नइ होवत हे। आय? फैशन हे दाऊ, फैशन हे। या का फैशन हे गा? ए बाल में के रुपया जेल लगे जानथस? नहीं जानत हे। हाँ। तुम किसान आदमी जाओ खेत में डूबे रहो, अच्छा मेहनत करो। हम गौंटिया के बेटा, जब तक राज चलही हम अपन मस्ती करबो। मन लगही त सब डहन जाबो। यमराज तक हमर पाँव पड़े। समझे? ये हमर फैशन हे का, ये हमर दिन हे, तुहर दिन हे। ले बेटा हो, मर गे तुहर फैशन, जाओ स्कूल। चल रे, जल्दी स्कूल जाओ। वायरलेस देना नहीं से। इस पे इनका काम हो गया। अच्छा, तब ए, बैठा, बैठा हो, बैठा, बैठा, बैठा। चिंगरी। हाँ हो सर। खांडी टूरा। जियत हंव सर। एक काम करो। तो गोलू। Yes sir. त कस रे बेटा चिंगरी, अतेक दिन ले कहाँ रहे, स्कूल काबर नहीं आत रहे? हमर काहीं काम बूता नहीं हे का? हमू मन ला काम बूता करे लगथे, इति उति घूमे लगथे, कि खाए पिए लगथे। पता है रे, घोंटी टूरा। सर, तैं मोला पूछ। हो। मैं गौंटिया के बेटा। मन लगी त आहूँ, मन लगी त नहीं आहूँ। तैं मोला स्कूल आबे अइसे कथस सर, हैं? ले बैठ जा रे, बैठ। तोला काहीं नहीं कहंव बेटा, तैं हा एकर से बहुत बढ़िया हस। तैं रोज आथस। चलो बेटा हो, वार्षिक उत्सव आत हे त कुछ तैयारी करना हे, ओकर उपलक्ष्य में कुछ गाना वाना सुनाओ। देखत हस सर? का गुरुजी, तहूँ हा कोनो काल में इहाँ हमन स्कूल आत हन, त गाना वाना गवा के हमर टाइम बर्बाद करत हस। काहीं पढ़ाथस लिखाथस? देख रे बेटा चिंगरी, ये जेने मंच हे, तेने कइसे मंच हे, जहाँ से इंसान ह अपन पहचान बनाथे। जानथस अनुज शर्मा कोन हे? कोन हे? दिलीप राय कोन हे, जानथस? कोन हे? वो सब मोरे पढ़ाए लिखाए हे। हाँ। मोरे पढ़ाए वो हा। चल बेटा, चल, गाना सुना। चल बेटा, खांडी बेटा, गाना सुना। मोला कहे सर? हाँ बेटा, हाँ। अच्छा वाला सुनाओ। हाँ बेटा, हाँ, अच्छा वाला सुना। सुना? हाँ। सुनाओ सर, अच्छा सुन लिया। ले सुना ना सर। डर्रा मत जाबे मोर गाना सुन के। हाँ, ले सुना। महूँ उही दिलीप राय, वो का का बोलत हे तेने में के एक हरंव। त सुन। ले सुना। आजा रे टूरी रसगुल्ला खिला। मैं आमा ला खाऊं ते कांदा ला धर, धर, धर। तो यहाँ का तो धर धर वाले गाना गा सकते हैं, हैं? ऐसे कोनो गाना गाथे? कांदा ला धर, धर। चल बेटा, ते मैं वाले गाना सुन। एक झलक मा मोला दीवाना बनाए, मया होगे रे तोर संग, मया होगे ना रे, मया होगे रे तोर संग, मया होगे ना रे। ए मया नहीं रे, देश के प्रति मया। चल बेटा चिंगरी, तैं सुना। तैं मोला कहेस गुरुजी? हाँ बेटा चिंगरी, तोला कहेंव, तैं सुना। कइसने गाना सुना? देश के प्रति मया रे, देश प्रेम। मोला देश के प्रति नहीं आए, मोला छत्तीसगढ़ के आथे। हाँ ले बेटा, ले वही सुना। चल ले सुन। मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, जीरा उगले उगले धनिया मेथी, मेरे देश की धरती। जहाँ लाल टमाटर हरी मिर्च के चटनी गजब मिठाथे जी, चटनी गजब मिठाथे जी। जहाँ लाल टमाटर हरी मिर्च के चटनी गजब मिठाथे जी, चटनी गजब मिठाथे जी। जेला जम्मो छत्तीसगढ़िया भैया बासी संग मा खाथे जी, बासी संग मा खाथे जी। धनिया पत्ती, धनिया पत्ती जेमे डाले, धनिया पत्ती जेमे डाले, वो चटनी गजब मिठाथे जी। मेरे देश की धरती, मेरे देश की धरती, जीरा उगले उगले धनिया मेथी, मेरे देश की धरती। बहुत बढ़िया बेटा, बहुत बढ़िया, शाबाश। चलो बेटा हो, काली जुवार अपन ददा मन ला धर के आहू, तुम्हारा रिजल्ट आने वाला है, ठीक है? रिजल्ट आही हे? हाँ बेटा। पहले बता दे रहितेस नहीं का? वाह, वाह, अभी तो बताए हो ना। त सुन ना सर। काय बताना? परीक्षा मोला फेल मत करबे। हाँ। चलो, 2 किलो जलेबी दे दूँ सर को। चल बेटा, काली अपन ददा ला धर के आ। ददा ला धर के आहूँ का? हाँ? वो तो जियत जागत आदमी, अपन रेंगत आ जाही। हाँ, तो ले, रेंगते लाने वाला। ले, ठीक है। ले, ठीक है, ले जा। सर, पानी वानी की व्यवस्था नहीं है क्या? पानी दादा, फेल हो गया। हाँ। मोर दादा तो अच्छा से मार के पैसे लगा। अभी मोर ददा अब जाके देखो। एक तो गौंटिया के बेटा, मोरे सेती ओकर नाव ह बचही, अउ मोरे सेती चक ले कटही। ओकर बड़े बड़े मेछा हे, देखे, अउ दुनो ही स्पेशल टंगे रहिथे। आखिर गौंटिया कोन हे? मोर ददा। कोन? ददा। कइसे का होइस तो, आज रिजल्ट आने वाला रहिस बेटा, का होइस तो रिजल्ट का हे? फेल हो गेंव ददा। फेल? गौंटिया के बेटा ला। कते फेल करिस, चल तो दिखा मोला। उही सर। चल तो ले, कते फेल गौंटिया के बेटा? सुखड़ू का सर हवय जम्मो ओकर खून नहीं। अतेक बड़ गौंटिया, ओकर बेटा फेल कर दिस। फेल कर दिस? चल, चल, देखा तो मैं कते सर, चल, चल। हो गए। कते सर? ई हर, ई हर, ई हर, ई हर। ई हर, कइसे गुरुजी? हाँ, अतेक बड़ गौंटिया मैं। जम्मो गांव के। देख, जानथस नहीं कतना गांव हे मोर। हाँ, ओकर बेटा तो फेल कर दे। कइसे, हाँ? तोला फालतू लगथे? इही हरे दादा। हाँ? सुन, सुन ना गौंटिया। काला सुना सकता बोला? अरे गौंटिया। अरे मोर ला सुनबे पहिली। काला सुनूं मैं तो। गौंटिया फेल कर देते हैं। अरे सुनबे मोर ला पहिली। सुना, तो सुनो, आज सुना। ये बइठ गा दादा। बइठ, बइठ, बइठ। एला अच्छा चमका। बता। देख गा गौंटिया, तोर लइका हा महीना में 4 दिन स्कूल आय। ये झूठ बोलथे दादा। रोज निकले मोर लइका घर ले स्कूल जाय बर, रोज। ये सब झन के पूछ ले। रोज निकले नहीं मोर लइका हा। तो देख, सब झन निकले रोज कहाँ हे? एला देख गौंटिया, ए पतरी पंजर ल देख वो गौंटिया। असली पतरी मैं नहीं जाना। मतलब मत दे, एला देख, एला। 4 दिन आय तोर लइका। उन 4 दिन में पूरा सांझ तक के नहीं रहे। अइसे का? हौ। तो तोर लइका काला पास हो जाही? हैं? आए ते न नहीं, मैं गौंटिया के बेटा हूँ, मोर मन परी तब आहूँ, नहीं फिर नहीं आऊँ। अइसन कहे के नहीं आऊँ, गौंटिया दादा। अइसने कहा रे लबरा, वो गुरुजी का लिखाय तेन का हे? लिखाय तेन का हे? वो हम का जानन कागज पोथी ला। देखो, का होइस अभी मोर संग घटना घटिस। मैं हा एक गौंटिया उसी के रहीसी दिखात रहेंव, लेकिन मोर रहीसी उतर गे सबो हा। मैं गौंटिया के बेटा हूँ भले, लेकिन वो कहाथे, मैं गौंटिया के बेटा हूँ, अइसे कर सकता हूँ, वइसे कर सकता हूँ, लेकिन मोरो थोड़ी कुछ इज्जत हे गाँव में, लेकिन नाक ला कटा दिसे हमो। तोर तो नाक एकदम चोखी हे दादा। फेल करके। आप मन से निवेदन हे, मोर दाई, मोर ददा हो, कि आप मन अपन लइका ल भेजथो जरूर स्कूल, लेकिन जानो नहीं वो जाथे कहाँ, अउ जाथे भी तो ये नहीं देखो कि वो स्कूल में पूरा रहिसे कि नहीं रहा हे। आप मन अपन लइका ल अतका कहिथव कि स्कूल जात हे, स्कूल ले आत हे, बस ओतके जानथव आप मन। फिर स्कूल में जाओ, पता लगाओ कि लइका मन जाथे कि नहीं जाए। राम राम गा गौंटिया। राम राम गा, कइसे गा, बता गा। ये दे मोर लइका पास हो गे गा। वाह, बधाई हो तोला, बधाई हो भाई, बहुत बढ़िया। तोर लइका का होइस गा? का होही, नाक ला कटा दिस, फेल हो गे। ए दादी, पास हो जाही गा। ले ठीक हे, देखत हन का होवत हे, नाक ला कटा दे। मोर लइका पास हो गे हे, वो भेजहूँ पंजाब पढ़ाई करे बर। हाँ। अब तोरे मेर कमाहूँ मैं, ओकर पढ़ाई खर्चा तोरे मेर लेहे करहूँ। ले ठीक हे, का होही बन जाही सब। हाँ। ए दादा गा, ए दादा गो। का हो गे रे? ए फेल हो गे नहीं, तेन मन ले कइसे करू करू बोलथे गो। त मैं का कहत रहेंव, संगवारी मन दुनो थोड़ा, हे नहीं? हाँ, हाँ, हाँ। घूम फिर लेतेंव, पंजाब डहन जाहूँ, वइसे के कहत रहेंव। हाँ, हाँ, ले ठीक हे, का होही बन जाही। त का चाहिए त तोला? आय? आय, लड़का ल दिखत हे, ई दे, का मांगत हस तेन ह? का कहत रहेंव दादा, एक आध कनी जेब म नोट रहितिस, त दूसर मन दुनो गोठ करतेंव कहत रहेंव गा। हाँ, गोठ, निकलही बेटा तोला गोठ, हाँ, ट्रैक्टर म कमाबे तेन दिन। अभी अरे छोड़ ना यार दादा, मोर दिमाग खराब हो गे, कमई, चल दिन तो हवय कमई। देखत हव, एखर जइसे मत करू तुमन, कोनो ददा ल भूंज के खात हे टूरा। तैं अभी तैं एकदम जवान दिखथस दादा। कइसे मेर ला भूंज डरे हो? अरे नोट देना हे दे भाई। ले धर ए ले, तोर गोठ ले मैं समझ गेंव बेटा, जा, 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 गौंटिया के बेटा से जा। अरे कहाँ चल दे रहे यार? अब पंजाब जाना हे, हमर ददा दे हे नोट। कतेकन दे हे रे नोट? हाँ। 20,000 हे। अरे, बहुत अकन हे त भाई, चल घूम फिर के आथन। चल ना, जल्दी कर, चल भाई, जल्दी कर। काहे? अब कहाँ जाना हे, तेला बता ना। पंजाब। कहाँ जाना हे? पंजाब। हाँ, सुने हँव गोलू टूरा उहाँ स्पेशल रहिथे। रहिथे का? अउ वहाँ जान पहचान भी बन जाही ना। त सुल्तान के शूटिंग करबो हमन उहें। ये टाइगर जिंदा नहीं है, इसे कि कब हम? चल त जल्दी जाथन। पैसे आगे गए रे, ते कहीं त, अरे यार, रेंगत जाबो, दिक्कत हो जाही। देख ले, अइसे करते मोर पिठोरी जा खाई। मोला मारे के प्लान हे का तो? नहीं दोस्त, दोस्ती निभाहूँ मैं, हाँ। त का होही, प्यास लगही त गिर जाबे, पिठोरा लेके हूँ ना। ए, मोला बैठा के ले यार। वाह रे लबरा, मैं तोला बैठा के लेगहूँ, अउ तैं मोला पिठोरा लेगबे। वाह। भाई, मैं गौंटिया के बेटा, मोरो तो इज्जत करे कर भाई, त बहुत गौंटिया के बेटा के संगवारी होगा। वाह। अरे, वही दे गोलू में कैसे लगथे यार? कते हे? वही दे दिखत हे, चल तू जाके देख। चल जल्दी जा। अरे गोलू। कोन हो यार? हाँ? मोला भुला गे भाई गोलू। अरे वही खाटी टूरा, जेन बोरे बासी खा के स्कूल जात रहेन, चटनी संग म। अच्छा, पहचान रहेंव। कइसे भाई, ठीक हस क्या? मैं एकदम जियत जागत हँव गा, एकदम स्पेशल। अउ तैं इहाँ का करत हस जी? स्पेशल? पार्टी में आए हँव, गाना सुनत हँव, नाचत हँव। ए दादा। यहाँ का तो प्यारी प्यारी आँखियाँ कथे गा। अरे हमर छत्तीसगढ़िया गाना भुला गे। काला काला सुनत हस तें, कीरा मकोड़ा कस। नहीं यार, यहाँ नहीं चला छत्तीसगढ़ी गाना। अरे यार, हमर छत्तीसगढ़िया ला अभी बजवा, सब नाचही त देखबे। नहीं बाजे भाई, यहाँ छत्तीसगढ़िया गाना गा। अरे ये कोन हरे? हिंदी में बोलत तें ना तोर संगवारी। ए का जानही छत्तीसगढ़ के बारे में? What is Chhattisgarh? What is Chhattisgarh? अबे अंग्रेज के औलाद, छत्तीसगढ़ के बारे में तैं जानथस का रे? मैं बताहूँ तोला छत्तीसगढ़। दुख बहरन चार बार पर, अंतहा भाटा खा, राजिम म नहा अउ डोंगरगढ़ के सीढ़िया म चढ़। इही कथे बेटा छत्तीसगढ़। चल लगा छत्तीसगढ़ी गाना, देखबे इहाँ कइसे बजही अउ सब नाचे बर टिंग टिंग उठही। But you're smart, they make you